डियर टीचर, हम कितनी भी शैतानियाँ करें लेकिन आप डांट के समझा देते हो। हम आगे चल के कुछ बन जाए इसके लिए आप कितनी मेहनत करते हो। एग्ज़ाम में अगर कम मार्क्स आए तो मोटिवेट भी आप ही करते हो। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين. الرحمن الرحيم. مالك يوم الدين. إياك نعبد وإياك نستعين. اهدنا الصراط المستقيم، صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. अस्सलाम वालेकुम, मेरा नाम हामिद है। मैं आज आपको उस्ताद के बारे में शायरी बताऊंगा। उस्ताद और सड़क दोनों अपनी जगह पर ही रहती है। उस्ताद और सड़क अपनी जगह पर ही रहती है, मगर दूसरों को अपनी मंजिल तक पहुंचा देती है। ये गम खाता चला जाता है मुझको, ये गम खाता चला जाता है मुझको, इस खौफ से फुर्सत नहीं होती, कहीं बरकत न उठ जाए वहाँ से, कहीं बरकत न उठ जाए वहाँ से, जहाँ उस्ताद की इज्जत नहीं होती। उस्ताद वो दीपक है जो खुद जल उस्ताद वो दीपक है जो खुद जलकर दूसरों की ज़िंदगी को रोशन कर देता है। गुमनामी के अंधेरे में था एक पहचान बना दिया, दुनिया के गम से मुझे उन्होंने अनजान बना दिया। सिकंदर आज़म का कौल है कि मुझे मेरा बाप आसमान से ज़मीन पर लाया और मुझे मेरा उस्ताद ज़मीन से आसमान पर ले गया। Respected teachers and my dear students, Assalamu alaikum. Today we gather to celebrate the pillars of our education system, our teachers. They are guiding lights who illuminate our path, inspire dedications and patience, they shape young minds and foster a love for learning. Teachers go beyond textbooks, teaching life skills, values, and ethics that stay with us forever. They encourage curiosity, creativity, and critical thinking, helping us become responsible individuals, contributing members of society. To all teachers out there, members of society, bearing commitment, love and support, you are architects of our future. Influence your dedications inspires us to strive of our excellence and make a positive difference in the world. Thank you. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुंहिंजा प्यारा शागिर्द साथियो और दोस्तों, अॼु 5 अक्टूबर जे हवाले सां सॼी दुनिया उस्तादनि जो आलमी ॾिहाड़ो मल्हाए रही आहे। उन करे मुंहिंजे तकरीर जो उनवान आहे त 5 अक्टूबर उस्तादनि जो आलमी ॾींहुं आहे। उन करे मां हिन तकरीर जो कुझु शहर जूं सिटूं बयानु कंदुसि। पल पल सारी काइनात जो महवर हुजां हां मां, पल पल सारी काइनात जो महवर हुजां हां मां, तो सां न मिलां त गदागर हुजां हां मां। सोचुनि जे मथां सूंहं जो सावण न वसे हा, सोचुनि जे मथां सूंहं जो सावण न वसे हा, थर उजाड़ थाक जो थूहर हुजां हां मां। मुंहिंजा प्यारा दोस्तो ऐं साथियो, उस्ताद जी अज़मत, उस्ताद जी अहमियत, उस्ताद जो मान, उस्ताद जो मर्तबो ख़ुदि ख़ुदा ताला अहिड़ो त आलीशान ऐं आला बनायो आहे जो ख़ुदा उस्ताद खां सवाइ को बि कामयाबी जा पंध पूरा नथो करे सघे। तंहिं करे कंहिं उर्दू ज़बान जे शाइर चयो आहे त उस्ताद की अज़मत को तराज़ू में न तोलो, उस्ताद की अज़मत को तराज़ू में न तोलो, उस्ताद तो हर दौर में अनमोल रहा है, अनमोल रहा है। मुंहिंजा प्यारा शागिर्द साथियो, उस्ताद जॾहिं पंहिंजे महिनत सां पंहिंजे अंदरि मां मोतियुनि जहिड़ा मुशाहिदा कढी शागिर्दनि अॻियां पेश कंदो आहे त बदकिरदार बाकिरदार बणिजी पवंदा आहिनि, बेशहूर बाशहूर बणिजी पवंदा आहिनि, जाहिल आलिम थी पवंदा आहिनि, सुतल सुजाग थी पवंदा आहिनि। तंहिं करे कंहिं शाइर चयो आहे त ही कंहिंजे खिलाउनि में पुतो आहे इल्म, ही कंहिंजा अदब चंड चुमिया कदम, ही अशरफुल मखलूक़ात अहसन तक़वीम। اي استاد، اي استاد جي. تنهن ڪري ڪنهن شاعر چيو آهي ته انهن جون لپاٽون اڃا ياد آهن. انهن جون لپاٽون اڃا ياد آهن، اکيون کول قوم هي استاد آهن، هنن جي حقن جا حساب ئي ناهن، سڄي قوم سرهي جا هي شاد آهن، سڄي قوم سرهي جا هي شاد. مسافر هون مين سپنون ڪي پيڇي ٿڪنا نهين هي ڇوڙنا نهين هي ستاري ڇني هي آسمان پانا هي دل ڪي جنون ڪو اب رنگ لانا هي. ڇوٽي سي دنيا ڪتابون ۾ بند هي راتون ڪي سناتون ۾ خود سي سنگ هي ايڪ ايڪ پل ڪام ڪري منزل بلائي مجهي زندگي ڪي هر موڙ پر خود پي ڀروسا رکون مسافر هون مين سپنون ڪي پيڇي ٿڪنا نهين هي ڇوڙنا نهين هي ستاري ڇني هي آسمان پانا هي دل ڪي جنون ڪو اب رنگ. آپ جو نه هو.